अरे यार, इयां कियां हो सके, भोत माड़ी हो री है। के मीटिंगां जचा राखी है, के करो रा टाबरो? के करां काका, तायां करां बैठ्या। के तायां करो, इसी बीमारी चाल री है, बैठ्या हैं। थाने ध्यान है कि वो चंपलो कोरोना पॉजिटिव आ गयो? हैं? पॉजिटिव आ गयो? चंपलो, चंपलो वो खुमाण आलो? हाँ। हाँ, बो ही, एक ही छोरो, बो ही पॉजिटिव आ गयो। अच्छा। जाओ कीं ढांढस ढूंढस बणा के आओ बिंगे। आंगे। बो और बिंगे घर का कलेश करे। कलेश करेंगे? ठीक है, जाणो ही पड़सी। हाँ काको जी जाओ, थे जाओ काको जी। जाईसां। ठीक है, थे ध्यान राख्या, बारे ना फिरो, घरे जार बैठ जाओ। के मीटिंगां करो अठे? घरे जाओ सारे, चलो खड़े हो। जावां। हाँ, जावां, जावां। चलो, आपणे उठ जो, घरे चलो आप आपके। रोग ही आ गया भैया, के करां। अरे कियां खुमाणा? आ भाई खुमाण सी। आ गया नी। ले, सैनिटाइज कर ले। हाँ, ल्या, वो तो छिड़क दे। ले ले कुर्सी, बैठ जा। किसोक छोरो होयो और के बीमारी लाग गी है। के हो, मुंह क्यां लटका राख्यो है? छोरो पॉजिटिव आयो है। थाने के ठा छोरो पॉजिटिव आयो है? अरे बा, आज रिपोर्ट आई है। हाँ तो जितोरो क्यां करो, पॉजिटिव ही तो आयो है। हाँ। कठे है, छोरो कठे है? छोरो सुत्यो है मांई। अरे थे मांई क्यां जाओ? अरे कीं कोनी है मेरे, मने जाण दे, छोरा हूँ बात करण दे। अरे कीं हुसी नी तो हुजीसी मेरे। बी छोरे ने पहली ढांढस बंधाणो जरूरी है। अरे के हो चंपला? अरे काको जी ओ। देखी, मत कर रे यार, ठा होस राख। कोरोना पॉजिटिव तो आयो है। हाँ। कोई बेजा बात कोनी बेटा, कोरोना पॉजिटिव तो घणा ही आवे। पॉजिटिव आयां के हुवे? अरे सगळा पॉजिटिव है, कुणी चेक कराया तो? पॉजिटिव आयां कीं कोनी हुवे बेटा। तू डरे नी, ओ डर ले बैठसी तने। डरने की जरूरत कोनी। तो काका मर ज्यूं? मरया करेंगे, कोरोना होता ही मरे है सीधो ही के? हैं? अमिताभ बच्चन ने कोरोना हो गयो, बीं घरां सगळा कोरोना हो गयो, मरया तो कोनी बे। बेटा, कोरोना हूँ को मरे ज्यादा, आदमी को आत्मबल कम हो जाए नी, जणा मर जावे। अब तू तो कोरोना कहता ही पाणी डर गयो को जितरा। हाल गयो। बस आ जकी नेगेटिव एनर्जी है नी, आ आदमी ले बैठे। ज्यादातर आदमी इयां ही हुवे, डर के कारण बांगी इम्यूनिटी सिस्टम खराब हो जावे। डरणो कोनी में, पॉजिटिव तो घणा ही आवे, बड़ा बड़ा लोग पॉजिटिव आगे ठीक हो गया। क्योंकि बांगे अंदरूनी ताकत ही। अरे आदमी तो खुद अपने अंदर की बीमारी खत्म कर सके। आदमी की जकी आत्मा हुवे नी, बा बहुत पावरफुल हुवे। आदमी चावे तो आपके अंदर की सा बीमारी खत्म कर सके। कीं कोनी काका, ये सब कहने की बातें है। हैं, ई बात पर तने एक कहानी सुनाऊं, सुन। हाँ, सुनाओ। एक कर की बात है, दो भाई भाई ऊँटिया पर चढ़ के खेड़े नीस कर जाण लाग रिया। चालता चालता के हुवे के बीं खेड़े के ऊपर एक कोयरो, जको बडोड़ो भाई आगे बैठ्यो, बींगे सिर में खायो। खाता ही बण भाई के, ओरे के खा गयो रे, पीड़ कोजी हुई नी। जणा बो लारे जको छोटियो भाई बैठ्यो, बो कहे, कीं कोनी भाई जी, छोटो सो एक कांटो हो, बो कांटो कढ्यो है। छोटिया ने कोयरो दीख्यो। कांटो कढ्यो कहता ही बींगो जको भाई हो बडोड़ो, बण कहे, अच्छा कांटो कढ्यो है के? खोटो कढ्यो रे। इयां कह के पंपोळ के रह गयो और वाह। बाद में बींगे कीं कोनी होयो। एक साल बाद बै भाई भाई बीं ऊँटिया पर चढ़े बीं खेड़े नीस कर आवा। जणा छोटिये भाई ने बा बात याद आई। जा देख्यो अब तो भाई जी ठीक है। जणा कहे, भाईजी थाने याद है के आपां अठे आया अर ई खेजड़े के नीचे एक कांटो गड्यो थारे। जणा भाई कहे, हाँ याद है भाया, एक साल हो गया बीं बात ने, कोजो बहुत गड्यो। जणा कहे, भाईजी वो कांटो कोनी हो नी। बोले तो? कहे, वो गोईरो खायो थाने। कहतां बठे ही मर गयो भाई। तो आदमी बीमारी ऊं कोनी मरे जल्दी सी, ई डर ऊं मर जावे। ई डर ने जीतणो जरूरी है बेटा। इसी बहुत सी और कहानियां है जकी तो लाज सी। एक कैदी हो, बिने कह्यो, तने फांसी कोनी द्यां, तने सांप खुवास्यां, काळ नाग। बिंगे आंख्यां पर पाटी बांध दी। पाट्यां बांध के दो सुई लेगे बिंगे इयां गडोई। अर बिंगी आंख्यां बंद, अर बण तो देख्यो खा गयो पलड़ा आपां ने। बठे झागला झुगला आ गया मुंडा में, बो मर गयो। तो बिंगो जको जहर हो नी सांप को, वो आपे ही बिंगा शरीर में बड़ गयो। तो बेटा, नेगेटिव अगर जहर बण जाए नी, तो पॉजिटिव जहर को तोड़ बण जावे। ई आत्मा के अंदर इतनी शक्ति है, ओ तो शरीर है आपणो, ओ तो शरीर है, ईने चलाण आळी आत्मा है। अगर आत्मा या सोच ले नी कि मैं इस शरीर ने ठीक कर दूं, तो बा आत्मा इस शरीर ने ठीक कर दे। कितनी बड़ी बीमारी हो भलाई, बी बीमारी ने जड़ ऊं खत्म कर दे आत्मा। पण बी आत्मा को भान होणो पड़े, या सोचणो पड़े कि मैं शरीर कोनी, मैं एक आत्मा हूँ, जकी बा शरीर ने चला रही हूँ। अर मेरे में एनर्जी निकळ के मेरे सगळे अंगां में जा रही है, और बा एनर्जी बाने प्रफुल्लित कर रही है और हर रोग खत्म कर रही है। जणा ओ आत्मिक बल होणो जरूरी है बेटा। खाली इम्यूनिटी इयां ही कोनी खायां ही बढ़े, इम्यूनिटी सोच ऊं ही बढ़े। हमेशा खुश रहणो, सकारात्मक सोचणो, कहाणी बहुत है। काका, थारी बात ऊं मेरे अंदर हिम्मत तो आई है। तो बेटा, कई लोग तो इसा इसा हैं, जका एकदम ठंडी बर्फ के मांई बैठा है, -100 डिग्री में, तो ही वे पसीना की तूरक्यां चला लें। क्यों चला लें? वे आपके मन में इतनी तीव्र कल्पना करें कि मेरे चारां कानी हजारों सूरज है। वे कन्ने तपण लाग रह्यो हूं, बळण लाग रह्यो हूं मैं। जणा बाने वो महसूस हुए, आत्मा ऊं एहसास हुए, अर पसीना की तूरक्यां चाल जाए। हाँ, आपां नींबू को नाम लेता ही मुंडे में पाणी आ जाए नी, के नींबू खावां थोड़ी हां। हाँ बेटा, पॉजिटिव तू बणे, कोरोना ने पॉजिटिव ना बणन दे। कोरोना पॉजिटिव है तो तू नेगेटिव क्यों? तू भी पॉजिटिव बणे। जणा कोरोना आपे नेगेटिव हो जीसी। अरे वाह, मने या लागे मैं आधो तो ठीक हो गयो। हाँ, आ हुई नी बात है। बस पॉजिटिव रह, ठीक होनी बारी। ठीक है नी बेटा? ठीक है, मैं चालूं हूँ। और एक बात हमेशा ध्यान राखी के आत्मा को जको बल है वो नहीं गिरणो चाहिए। नेगेटिव सोच नहीं आणी, पॉजिटिव सोच राखणी के मने जीणो है, जीणे को जज्बो राखणो है के बस जीणो ही है, कोई भी हालत में मेरे कीं कोनी बणी, मैं जीतस्यूं, कोरोना हारसी। बिल्कुल भी घबराणो कोनी है नी, ठीक है नी? सही है काका, अब कीं कोनी हुए मेरे, कोरोना हुयो है नी, आप ही ठीक हो जूं। काढ़ा और गुटकिया लिए राख, गरम पाणी पी, ठंडो पाणी पी ना। ए तो सै बातां बताईड़ी है, ने बताईड़ी जकी मैं तने बता दी, ठीक है नी? पापा ने समझाऊं मैं। आ ई बात थारे पर भी लागू है। हाँ, जय राम जी की। आ बात मैं पापा ने समझाऊं, बे को जितने करण लाग। पापा, इयां कियां बैठ्या हो? अरे तू बारे क्यां में आराम कर। अब थे टेंशन ना करो ना, सब सही हो जी। 2 दिनां में थाने रिपोर्ट नेगेटिव ल्या के दिखा दूं। हैं? घणो ही आछो बेटा, घणो ही आछो। टेंशन ना करो ना, पॉजिटिव रहो थोड़ा। हाँ ठीक है, जा आराम कर। काको मेटो इसो के घूंटियो दे गयो इन्ने? वाह रे काका। जय राम जी दोस्तों। तो जितनी बातां भी काके बताई नी, ए वास्तव में ही हकीकत है। बहुत सा उदाहरण थाने गूगल पर, यूट्यूब पर देखण ने मिल जिसी। चैनल है पापा ऑन ड्यूटी, आपणे भारत को ही बंदो है, विदेश में रहवे, शायद हॉलैंड रहे। बिंगा वीडियो प्राय कोरोना पर मैं देख्या करूं। बण एक आज कहानी बताई। जका हॉस्पिटल में जका स्टाफ है, नर्स हैं, डॉक्टर हैं, बांगे लिए बहुत ही अच्छी बात बताई। बियां तो जका डॉक्टर हैं, नर्स हैं, तो हॉस्पिटल का जका स्टाफ है, बा तो बहुत सेवा कर रहे हैं, बे तो बहुत लोगां ने जीवन दान दे रहे हैं। लेकिन फेर भी कठे न कठे इरिटेट तो हुई जावे, क्योंकि कोई रोगी बां सागे सही बात कोनी करे, कोई बदतमीजी करे, और बियां भी बे अभ्यस्त हो जावे ना, बड़ो व्यवहार भी थोड़ो जको है वो रूड हो जावे अपने आप ही, क्योंकि बां कन बहुत सारा आदमी आवे। बी पर एक कहानी बताई। वो बंदो हॉस्पिटल में बैठ्यो और कीं खाण लाग रियो। इतने एक पेशेंट आयो, लगभग 6 फुट को, और बढ़िया आधो सेव खायो, खा के यां डस्टबिन में नाख्यो, डस्टबिन में पड़्यो कोनी, वो सेव बारे पड़ गयो। ना वो जको बंदो जीम रियो, वो भी हॉस्पिटल में काम करे, डॉक्टर है बियां वो। ना बने बिन देखो ना बिन खराब लाग्यो, बन कह्यो तो गलत कर्यो है, इन डस्टबिन का माई गेरणो चाहिए। ना वो उठ के गयो और जाके बिन कह्यो, थम भाई उना, वो जको तैं सेव आधो खा के बारे नाख्यो है नी, वो गलत है, बिन माई नाख। जणा बण आदमी बिन ऊपरूं लेके नीचे ताई देख्यो। जब वो डर गयो, बण देख्यो आपां गलत आदमी पंगो ले लियो, नी करणो आपां ने। पण आदमी देख के कीं कोनी कह्यो नी, बण सेव उठायो, उठा के डस्टबिन में नाख दियो। बण डस्टबिन में नाख दियो और वो आगे आपको बैठे खाणो खाण लाग गयो। तो जको आदमी सेव नाख्यो, वो आदमी बिंग कान चाल्यो, कान चाल्यो, बण देख्यो आपणे सागे वो कीं लड़ाई लड़ाई करसी, पण लड़ाई कोनी करी। बण जाके बिन कह्यो के भाई सी, मेरूं गलती होगी, मैं प्राय इसी गलती करूं कोनी, पण मेरी क्या है, मानसिक स्थिति थोड़ी सही कोनी। काल मेरी माँ की डेथ होगी, जिके कारण मैं बहुत टेंशन में हूँ, और अबार ही अबार मेरे भाई की डेथ होगी। मैं बिने पोस्टमार्टम खातर दे के आयो हूँ। जणो मेरी इसी गलती की, मने माफ कर दियो। जणा बी आदमी के बहुत ग्लानि हुई कि देख मैं गलत कह दियो, आदमी की मानसिक स्थिति इसी है और मैं इन आ बात कह दी, मैं आ बात सोची कोनी के किंगे सागे यां घटना भी बड़ी हो सके और जणा भी इसो काम हो सके। बिन मन ही मन में ग्लानि हुए। तो कहने को मतलब ओ है कि हॉस्पिटल जिसी जगह के माई अगर कोई आदमी यांकली गलती कर दे या यांकली कोई कर दे, तो बिंगे पीछे सोचो कि आदमी हॉस्पिटल गेड़ो है तो निश्चित रूप में बठे घूमण तो गेड़ो ही कोनी। कोई न कोई बोदरेशन, कोई न कोई चिंता ले गेड़ी है, और बिंगे के बोदरेशन है, के चिंता, आपां ने कीं ठा कोनी। तो डॉक्टर कन जकी टाइम जावे बे पेशेंट, तो बिची बोदरेशन लेके जावे। तो डॉक्टरां, नर्सां और स्टाफ हूँ हाथ जोड़ के आ ई विनती है कि बांग सागे थोड़ो प्यार हूँ पेश आणो उचित है, प्यार हूँ पेश आणो चाहिए, क्योंकि बांगा बिचारां के बहुत सारा कष्ट हुए, बहुत सारी तकलीफ हुए। आ बात है। और पापा ऑन ड्यूटी बोल के जो चैनल है, बी चैनल जाके थे देख लिया, बी चैनल के ऊपर कोरोना की जिकी स्टेज है, पहलो दिन कियां हुए, दूसरो दिन कियां हुए, तीसरो दिन कियां हुए, इंगा 6 दिनां तक जिका स्टेज है, वे बताएड़ा हैं कि हम के के आपां ने करणो चाहिए। बहुत बढ़िया चैनल है, हालांकि मने कोई प्रमोशन करने कोनी कहो, पण मैं रेगुलर बिंगो देखूं, जहाँ मने बढ़िया लागे, जहाँ मैं आ बात, बिंगी आ चीज बात मने बढ़िया लागी, जहाँ मैं शेयर करी है। तो डॉक्टर्स, नर्स और हॉस्पिटल का स्टाफ जका हैं, वे सहायता बहुत कुछ कर रहे हैं, लेकिन गुजारिश है कि थोड़ो सो ई बात को भी जका नहीं कर रहा, जका थोड़े रूडली व्यवहार कर रहे हैं, वे ई बात को ध्यान रखें। बाद बाकी भगवान सागे है और अपने आप की सेफ्टी खुद के हाथ में है। धन्यवाद।